इक कोई बुड्ढी बचारी पैह्ली बारी नमें शैह्रा आह्ली बस्सा बिच बैठी ते उसी सीट थ्होई ड्राइवरा कन्नै, ते बेही उत्थै बचारी, बेहियै दिक्खन लगी भई ड्राइवर केह् केह् करा, कि'यां कि'यां गड्डी चला दा, कि'यां कि'यां स्टीयरिंग मोड़ा दा, कि'यां कि'यां गेयर पा दा। ते ड्राइवर बचारा अपनी मस्ती लग्गे दा गड्डी चलान, उन्नै सागर शम्मी दे गाने सुट्टे दे ते अपने मस्ती कन्नै चली जा दा। ते खैर, गड्डी जेल्लै कुतै मीरा साहब आह्ली साइड पुज्जी ते उत्थै कुतै रस्ते बंद होई, पेई चलो कोई टैक्नीकल फाल्ट। ड्राइवरा बचारा बथ्हेरी कोशट कीती पर गड्डी ठीक निं होई। ते उन्नै कंडक्टर गी आखेआ, उन्नै आखेआ, "यार, इ'यां कर, सारी सुआरियां तुआरी ओड़, गड्डी खराब होई।" कलींडरा मारी बाज, उन्नै आखेआ, "महाराज, सारे जने उतरी जाओ, साढ़ी गड्डी खराब होई, तुस इ'यां करो, कोई होर गड्डी फड़ी लैओ।" सारी सुआरियां उतरियां, पर बुड्ढी निं उतरै। ओह् आखै, "में निं उतरना, में पूरा कराया दित्ता, में नमें शैह्र गै जाइयै उतरना।" ते ड्राइवर आखन लगा, "ताई, गल्लै गी समझा कर, गड्डी खराब होई दी।" ते ताई केह् आखन लगी, आखन लगी, "गड्डी ते खराब होनी गै, अ'ऊं कोले दी दिक्खां इसी बब्बै गी, कदें ताई मरोड़ा ना, कदें ताई मरोड़ा ना।"